बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम ग्रान कतुन को प्रोग्राम दनन खबर सर आज़म स्तास कुर्बा फिदाली ला प्रोग्राम तास पाकिस्तान टेलीविजन पे खबर मरकज़ना PTV नेशनल बांधे नेख बनेगा गोरे आइंदा पयो हफ्ता के बाद ईरान सरा महदोशी दा खबर करे दा अमेरिकी सदर डोनाल्ड ट्रंप और बल तरफ ता दायक मुली दी बेरूत तरफ ता इसराइली फौज न लेगल की सरासरा दिसरा अमेरिका के चुकम लबनान के इसराइली कार्रवाई दी दागे तरफ ना अमेरिकी तरफ ना चुकम ऐलान शवे दागे बावजूद दा हमले जारी दी और अमेरिकी सदर डोनाल्ड ट्रंप द इसराइल वज़ीर आज़म नेतन्याहू सरा खबर तरी शवे दी ढेर सख्त गुस्से इजहार कर दे और ईरान तरफ ना ईरान वज़ीर ख़ारजा अब्बास अरक्ची वेली दी ईरान और अमेरिका दरमियान लबनान बशमूल पटोल महाजुन बांधे जंग बंदी दा पयो महाज बांधे हम खिलाफ वर्जी दावत माहदे खिलाफ वर्जी गणना की पाकिस्तान पर लबनान के इसराइली इकदाम शदीद मजम्मत करे दे अक़वाम मुत्तहिदा पर फ़ोरम बांधे और पाकिस्तान आलमी अमन जामिन दे मुख्तलिफ आलमी चिकम नशरियाती इदारे दी आगा दा एतराफ़ कई बल तरफ था द अफ़गानिस्तान द खावरे हवाले सर चिकम रिपोर्ट्स थी पागरीब हम खबर को और ब्या चिकम पाकिस्तान के गट अख्तर तिरशिव दे आगे कुर्बानी सारवो चिकम सरमनी दी आगे न यो गट मुआशी सरगर्मी मुतवक्किदा पदे हम तफसीली खबर को गिलगित बल्तिस्तान के आम इंतखाबात के 100 रोज़े पाती दी सहल जली पदे हम और पाकिस्तान और ऑस्ट्रेलिया दरमियान सा वनडे सीरीज़ 2 मैच बा नन पर कज़ाफ़ी स्टेडियम लाहौर के लोबी आइंदा पर यो हफ्ता की ईरान सरा माहदा उशीदा अमेरिकी सदर डोनाल्ड ट्रंप दा खबर करे दा वेली दी चे माहदे लांदे जंगबंदी के तोसी और अबनाए हरमुज दोबारा कोलाओलो हम प्लान शतदे दा बकोलोशी अमेरिकी चिकम शराइत त्यागे बांधे जो डील की द ईरान सरा नो जिसो पूरे दा डील नहीं शवे द आबनाए हरमुज द स्ट्रेट ऑफ हरमुज चिकम नाकाबंदी दा कम ब्लॉक दे दा बजारी भी दा अमेरिकी सदर डोनाल्ड ट्रंप दा खबर करे दा और तासु पता दा चिकलना दा सिलसिला शुरू शवे दा पर ईरान बने दा जंग मुसलत शवे दे दो तरफा बयानात दी दड़की दी धमकियाँ दी और ब्या दा किस्म कामून हम दी यो तरफ ता मुंग दाऊ कतल छपी ईरान बांधे हमले शुरू दे अमेरिकी तरफ ना और इसराइल तरफ ना बल तरफ था चे ईरान ता पता लगे चे आपना हरमुज डेर गट हथियार पतो बांधे आगा इस्तेमाल होलिशी आगा आगे उरजिना चिकलना दी ता पता लगे दा ओ सपोरे दा आपनाए हरमुज चिकम दे दा बतौर हथियार इस्तेमाल ब्या पदे की अमेरिकी तौसा याद दी चे रागला ब्या ब्लैकेडो को बाकायदा दे नाकाबंदी उकड़ा नो देना ज़ाहिर खबर दा चे द ईरान चिकम तरसीलू द तेलो आखो ज़ाहिर खबर दा चासे मुतासिर दे द सऊदी अरब द कुवैत बहरीन मुत्तहिदा अरब इमारात चिकम द तेलो तरसीलू दुनिया नूर मुल्कुन दा आगा हम देर ज़्यादा मुतासिर शो बेरूत तरफ तबा इसराइली फौज न लेगल के दा हम अमेरिकी सदर डोनाल्ड ट्रंप दा खबर करे दा और दे वेली दी चे चुको में फौजी दस्ते रवाना शवे आगा वापस रा लेगल शवी दी और दे सरा दा हम वेली दी चे आला सतही नुमाइंदगान पर जरिया जुमुंग पर लबनान की द हिजबुल्लाह सरा डेर पॉजिटिव बातचीत शवे दे डेर पॉजिटिव खबरें तरी शवी दी और दे की हम दायम कांशता दे चिदा खबर हम यो तरफ तशी पता छे पर लबनान के तासो पता था चिदा ईरान यो गट शर्त आपना हरमुज को लावलू और ब्या पर लबनान की जगमंदी हुआ जब कम सीज फायर शवे दे पदे के गट शर्त पर लबनान की द इसराइली हमले रुकावल हम खो इसराइल चिकम दे माहदे पास न साथी और पर लबनान के मुसलसल चिकम दे आगा हमले जारी साथ ली दी दे सरा अमेरिकी सदर डोनाल्ड ट्रंप द इसराइल वज़ीर आज़म बेंजामिन नेतन्याहू सर पर टेलीफोन बांधे खबर तरी शवी दी द अमेरिकी सदर डेर द गुस्से इजहार कर दे और वे ली दी नेतन्याहू पागल दे और ना शुक्रा दे दा खबरें शिवदी और ज़ाहिर खबर दा चे सुमरा ओस पूरे मंगूर अमेरिका डेर अलरे प्रथा दा मामला द इसराइल दा को ब्याचे इसराइल तरफ ना अमेरिकी तरफ ना पर शरीका बांधे पर ईरान बांधे जंग मुसलत शो नो ज़ाहिर खबर दा चे पर फ़लस्तीन की ओस पूरे सुमरा जुल्मुन शिवदी द अमेरिकी सपोर्ट आगे ता हासिल दे द ईरान कच्चरता द इसराइल सरा दुश्मनी दा पाई के हम द अमेरिकी तरफ ना इसराइल ता भरपूर सपोर्ट हासिल दे द सपोर्ट न बगैर इसराइल दुमरा जुल्मुन न शुकौले ओस द अमेरिकी सदर गुस्से इजहार कई पर नेतन्याहू बांधे उदा वही चे नेतन्याहू चिकम दे पागल हम दे और नाशुक्रा हम दे नोदायो वट डेवलपमेंट थे बल तरफ था मंगूर छे ईरान वजीर खारजा अब्बास अरक्ची वही छे ईरान अमेरिका दरमियान
په لبنان به شمول په ټول محاذونو باندې جنگ بندي ده. دا سیز فایر چې کوم دی دا صرف د ایران دپاره نه دی. د سیز فایر کې د ایران یو غټ شرط و څنګه چې ما مخکې تاسو ته وویل چې په لبنان کې به هم جنگ بندي کیږي. په لبنان چې کومې حملې د اسرائیل طرف نه کیږي هغه په هم بندولی شي. په یو محاذ باندې د دې معاهدې خلاف ورزي دا به په ټول محاذونو باندې خلاف ورزي ګڼل کیږي. دا خبره هم د ایران وزیر خارجه کړې ده او دا هم ویلي د دې خلاف ورزي نتایج چې څومره ذمہداري ده هغه به په اسرائیل او په امریکا دواړو باندې وي. نو دا ظاهره خبره ده چې کومه جنگ بندي شوې وه په هغې کې غټ شرط د لبنان حوالې سره هم و. اوس ګورو چې دا معاملات کوم طرف ته ځي. پاکستان هم سفارتي کوششونه جاري ساتلي دي امریکې سره هم او د ایران سره هم براه راست د پاکستان سیاسي او د پاکستان عسکري قیادت پر رابطه کې دی. د پاکستان نائب وزیر اعظم اسحاق ډار هم چې کوم د مختلف ملکونو چې کوم وزرای خارجه دي کوم قیادت دی هغه هم په اعتماد کې اخلي او دې سره سره چې کوم غټ ملکونه دي د دې خطې خصوصا چین هغه سره هم باقاعده په دې سلسله کې مشاورت کیږي. د پاکستان مستقل مندوب په اقوام متحده کې هغې عاصم افتخار په لبنان کې د اسرائیلي چې کوم ګامونه دي هغې سخت مزاحمت کړی دی او دی ویلي چې په لبنان باندې اسرائیلي جارحیت دا د عالمي قوانین صریحاً خلاف ورزي ده او دې سره سره دا حملې چې کوم دي د اسرائیل طرف نه دا په خطه کې د قیام امن دپاره چې څومره کوششونه دي هغه متاثره کوي. په کار دا دی چې عالمي دنیا اقوام متحده غونډې فورم د دې صورتحال نوټس واخلي. په دا چې یو طرف ته کوششونه دا روان دي چې جنگ ودرېږي بل طرف ته اسرائیل دا کوشش کوي چې معاهده ونشي مذاکرات کامیاب نشي. نو هغې دا قسم ګامونه کوي په لبنان کې چې هغې د ظاهره خبره ده دا ټول کوششونه سبوتاژ کیږي. نو په کار دی چې اقوام متحده د دې نوټس واخلي. عالمي چې څومره نشریاتي ادارې دي مطبوعاتي ادارې دي څومره د میډیا آوټلیټس دي هغه د پاکستان د سفارتي کوششونو تعریف کوي. پاکستان عالمي امن ضامن جوړ شوی دی او په ایران او د امریکې په جنگ بندۍ کې هم د پاکستان کردار چې کوم دی او د پاکستان د ثالثي کردار د هغې دنیا متعارفه ده. دې سره سره فیلډ مارشل سید عاصم منیر په مذاکراتو کې حایل چې څومره خنډونه دي رکاوټونه دي د هغې لرې کولو کې ډېر بنیادي کردار لوبولی دی. دې سره سره د دنیا مختلف چې کوم سربراهان دي مختلف تنظیمونو چې کوم مشران دي هغه هم پاکستان ته راځي او پاکستان چې کوم مشران دي هغه هم دنیا مختلف ملکونه چې کوم دي هغې وزټ کوي او په دې کې بنیادي نقطه چې کومه ده په دې خطه کې مشرق وسطی کې امن راوستل دي د امریکې او د ایران ترمنځ سیز فایر کې توسیع کول دي. افغان طالبان چې کوم د امن وعدې کړې وې هغه د هغې برعکس سلسله همدغه سې روانه ده. په افغانستان کې ترهګر تنظیمونو چې کومه موجودګي ده هغه ظاهره خبره د امریکې جریدې هم په دې باندې انکشاف کړی دی چې د افغانستان خاوره چې کوم د عالمي ترهګر تنظیمونه اوس هم استعمالوي. په زرګونو دلته هغه وسلوال موجود دي او په درځنونو هغه تنظیمونه چې کوم دي هغه موجود دي او په افغانستان کې او د افغانستان چې کوم ګاونډي هیوادونه دي هغې طرف ته ډېره زیاته مسله ده. پاکستان او استرالیا ترمنځ ون ډے سیریز او د هغې دویم میچ په نن په قذافي سټیډیم لاهور کې لوبېږي. پهله میچ تاسو ته پته ده چې په راولپنډۍ کې پاکستان ګټلی او پاکستان ته په دې سیریز کې اوسه پورې 1-0 سره برتري حاصله ده. درې میچونه به مقابله به 4:30 بجې پی ټي وي سپورټس ایچ ډي باندې تاسو براه راست کتلی شئ. همدې سره زموږ د پروګرام وخت سرته رسي. خپل قربا فدا عادل ته اجازت ورکوي.